आभार। ओ लग्गी होरमारिन, एंगा लग्गी कि होरमर गे एंग्है कत्था मेंदरा लग्गी रई होते। ओन बार बस कमेंट नना चा। जोहार। नवीन भगत, जोहार, जय धर्मे। बबलू उराँव, जय धर्मे। आप सभी से निवेदन है कि एक बार बस आप लोग कमेंट कर दिए कि मेरी आवाज़ सही से आ रही है कि नहीं, फिर हम अपने सत्र को आगे बढ़ाएंगे। ठीक है, कोई भी एक जन कमेंट कर दीजिए, हाँ, आवाज़ आ रहा है। कमेंट कर दीजिए, आवाज़ आ रहा है कि नहीं। यस सर, चलिए, वेरी गुड, धन्यवाद। सुनील कुमार, जोहार। सीमंत उराँव, ओ लग्गी सर, ओ लग्गी होरमारिन। और निकेत, बढ़िया रई। अच्छा लग रहा है दोस्तों, आप लोगों का कमेंट आ रहा है। अभी अभी मैं राँची पहुंचा हूं, थोड़ा ही देर पहले जस्ट पहुंचा हूं। सुनील कुमार, बरआ लगी, धन्यवाद, धन्यवाद। अब आप लोग, मुझे खुशी हो रही है कि हाँ, मेरा आवाज़ आप लोग तक पहुंच रहा है। ठीक है, तो आज हम एक ऐसी कहानी की चर्चा करना चाह रहे हैं, जिस कहानी को शायद आपने सुना होगा। यह दावा मैं इसलिए कर रहा हूँ, मुझे ऐसा लग रहा है, क्योंकि मैंने इस कहानी को खुद मैंने बचपन में अपनी नानी के मुंह से सुना था। एंगा एन्ने लग्गी कि ई इन्ना ता खीरी जे रई, इदिन पद्दा खेप्पा नू मेंजका मनोर। हो सके जरा सा अगु ख़ोख़ा मनो, मना ओंगी, जरा सा 19-20 मनो, इदिन एन्ने लेखा मना ओंगी। पहें इदिन इया गे हनी चाड़ जे रई, एन्ने लेखा कि ईद इंटर गही सिलेबस नू रई ईद। 12th गही सिलेबस नू रई ईद, ईद एरेब ए ग्रेनाडस गही हनी टूड़का तेंगा लक्कना। पहें आस नलख नंजकादस, एरेब ग्रेनाड, आस पद्दा खेप्पा ता खीरिन दिम टूड़ियस दरा ओन गुसन खोड़चस दरा इयस कुँड़ुख़ फोकलोर ती। आ कुँड़ुख़ फोकलोर ती दिम ई खीरी होच्चका रई इया नू एथरा लक्की रई। त आ खीरिन दिम नम्है हनी सिलेबस नू चिच्चका रअनर। संजू उराँव, ओ लग्गी सर, धैन रई, होरमारिन ओ लगदन। ते इन्ना ता जे खीरी रई, एन अन्ने लेखा दिम कत्था तेंगा लक्करदन। इन्ना ई खीरी रई, क्लास 12 नू ईद बरचकी रई, और बरआ लक्की रई। पुनीता कुजूर, जोहार सर, जोहार होरमारिन। तो एन्देर नू खीरी ओरे नू, ई खीरी गे पत्त नू ओन्टा कत्था बओन एन। ई खीरी एक ओर पच्चा रई, इदी ती अंदाजा लग्गी काली। पंकज कुजूर, जोहार सर, जोहार। लगे कोड़े एंग्है नामे अबोर। अनिल उराँव, ओ लग्गी सर, ओ लग्गी होरमारिन। कोड़े कोड़े लगे। और ने बरचका रअनर आरती कुमारी खलखो, ओ लग्गी सर। स्टेफन खाखा, ओ लग्गी सर। आरती कुमारी खलखो, जोहार सर। नीम जोहार, ओ लग्गी, ओ लग्गी कुँड़ुख़र नू गुन रई। जोहार जे रई खटुआर और कुँड़ुख़र गे मझी नू जे मेसरना दरा कत्था उठे बानर। एन्ने हूँ मला, इया नू नीम एकादिन हूँ बआ ओंगदर। एन्ने लेखा मला, ठीक रई। आरती कुमारी खलखो। तो ई खीरी गे एसा रई, इदी गे पटकथा जे रई, इदी गे जो बैकग्राउंड जे रई, पद्दा ता रई। खीरी गही PDF चिके सर। हाँ, खीरी गही PDF निंगमा गे हनी इदी गही डिस्क्रिप्शन नू ख़क्खरो कालो, निमा गे लिंक ख़क्खरो कालो। अइय्या ती नीम डाउनलोड नन के लोके कोड़े रई। निमा गे ईद ख़क्खरो कालो, डिस्क्रिप्शन गही हनी नू ख़क्खरो कालो, एकसाने मनो होले। ई खीरी नू ओन्टा पद्दा ता खीरी हिके, इया नू पच्चो रई, पचगिस रअदस, पहें ओन्टा चिगलो रई। ठीक रई? बंडा चिगलो, बंडा चिगालो रई इया नू। अदी गही दिम कत्था रई, ई खीरी नीम मेंजका रअदर, पच्चो पचगी और चिगला गे खीरी, ने ने मेंजका रअदर, कमेंट नना जरा सा। एकअम खीरी मेंजका रअदर नीम? पद्दा खेप्पा नू रहचका रअनर तो जरूर मेंजका मनोर। कोहार उठी तेंगका मनोर। चाहे एका राजी ता हूँ रुआ बरु मनोर, चाहे झारखंड राजी ता मना, चाहे झारखंड ती बहरी राजी ता मनोर, होरमर ई खीरिन मेंजका रअनर इदिन। तो एन हूँ खीरी मेंजका चिकन, एन अज्जी ती हूँ कत्था खीरी में, ननी ती हूँ खीरी मेंजका चिकन। एग्जाम गही डेट पोस्टपोन मंजा केरा सर। एका एग्जाम गही? मला मेंजका रअदन सर। मला एग्जाम गही डेट पोस्टपोन मल मंजकी रई। जेएसएससी गही एग्जाम गही जे रई, कौन सा क्लास का? सीमंत उराँव, सीजीएल। सीजीएल गही जे रई क्लास हनी डेट पोस्टपोन मल मंजकी रई। अक्कुन जे अदी गही कैलेंडर बरचकी रई सीजीएल गही, अइय्या नू आद बाचका रई कि मई नू एग्जाम होआ आद बाचकी रई एन्ने लेखा। तब मुन्द नू रहचा कि अप्रैल नू होओन बाचकी रई, अक्कुन मई गही लास्ट वीक नू। अक्कुन डेट फिक्स मल मंजकी रई अदी गही। आद अक्कुन बाचकी रई, एन्दरा कि नलख मंजा होले मई ती जून हूँ काला ओंगी, लेकिन संभावना रई कि मई नू मनो कालो एग्जाम। ई बग्गे मुन्द नू बाचका रहचकम कि मला डेट बढ़रो जरा सा, एक्सटेंड मनो, डेट बढ़रो, एन्ने लेखा कत्था मंजकी रहचा। अरा अक्कुन जे रई हुरमी ती कोहाँ रई कि अप्रैल हनी ई मार्च महीना नू दिम, मार्च गही मुंजुरना मुंजुरना नू दिम, इंटर अरा मैट्रिक गही एग्जाम मनो, क्लास 12 एंड 10th, इदी गही रई क्लास मनो। इदी गही पत्त नू दिम तेंगा उठेलकन, 10th ता ढेर बग्गे वीडियो एंग्है नू रई, एंग्है हनी नू, अरा क्लास 12th गही वीडियो अक्कुन मना लगी रई, तो अक्कुन जे इन्ना ता खीरी रई, आद हूँ क्लास 12th गही दिम रई। तो अक्कुन जेत्ता एन हनी अक्कुन नन्ना लक्कदन, अक्कुन 10th अरा 12th गही दिम बग्गे जोर चिआ लक्कदन। एन्देरगे कि आर गही मार्च गही मुंजुरना नू हनी एग्जाम मना हेलरो। अदी ख़ोख़ा नू इदी ती हटरा दरा फिर इसके ख़ोख़ा नू एन पुना पुना और कोर्स ता जे खीरी रई अबड़ा उठिन मुंजोन, अदी ख़ोख़ा नू धीरे धीरे एन्ने लेखा एन आद सीजीएल गही हूँ कत्था मनते कालो। तो ईद जे रई एन्ने लेखा रई, ईद इंटर गही हूँ एग्जाम मनो कालो, तैयारी मनो कालो, अरा सीजीएल गही हूँ। सीजीएल गही जे हनी नू जे रई, झारखंड उत्पाद सिपाही गही रई, अदी गही एग्जाम अप्रैल नू मनो। तो अइय्या नू इबड़ा सा हुरमी ओन्टा ओन्टा बरते कालो। ओन्टा चीज आरो रई, निमन तेंगा बेद्दोन, एका नेका नेका गे पुना बक लग्गी कुँड़ुख़ नू, या समझ नू मल बरचा, अदिम अइय्या हूँ कमेंट नना ओंगदर, अरा निमा गे एका गे लग्गी कि हाँ, एका एंगा बक मल बरआ लग्गी रई, तो नीम एकाम नीम हनी वीडियो नू नीम हनी कमेंट नना दे मेना ओंगदर कि इदी गही कुँड़ुख़ एन्दरा मनी, अन्ने लेखा हूँ, अरा अदी गही लेखा एन हनी नू अइय्या नू चिओन। जैसे एंगा हनी अक्कुन वीडियो नू नीम हनी गूगल नू कालो दरा नीम एरोर, असन कि 1 का कुँड़ुख़ क्या होता है, 10 का कुँड़ुख़ क्या होता है? एन्ने लेखा जे रई नीम हनी गूगल नू सर्च ननोर, असन हूँ निंगा ओन्टा ओन्टा वीडियो निंगा ख़क्खरो कालो निमा गे। आद अन्ने लेखा रई अक्कुन गिनती जैसे रई 1 ती लेके 100 तक गिनती रई, अइय्या नू नीम एकादिग हूँ गिनती गे नीम हनी गूगल नू नीम कालो तो सर्च ननोर, टूड़ना बस एन्ने लेखा रई, 1 का कुँड़ुख़ क्या है? 11 का कुँड़ुख़ क्या है? एन्ने लेखा नीम सर्च ननोर, निमा गे असन वीडियो नू निमा एकदम ख़क्खरो कालो निमा गे, कि अदी गही आंसर ख़क्खरो कालो कि 1 गही कुँड़ुख़ एन्दरा मनी, 11 गही कुँड़ुख़ एन्दरा मनी, एन्ने लेखा। एन्ने लेखा हूँ नीम सर्च नना दरा एकादिग 1 ती लेके 100 गूटी तक नू नीम आराम से निमा गे निंगा ख़क्खरो कालो। मखले एन्ने लेखा वीडियो अगर हुरमी गुसन रई कि अगर निमा गे 98 गे अख़ना रई, होले दम 1 ती लेकर 98 गूटी तक निमा गे मेना लगो तब ख़क्खरो कालो। अन्ने लेखा नीम एरा ओंगदर। लेके ढेर बग्गे कत्था मंजा। इन्ना ता खीरी गे हनी रई, इन्ना ता खीरी जे रई कत्था उठिन नन्दन एन। इन्ना ता जे खीरी रई, ईद ओन्टा पद्दा ता तली, पद्दा नू ओन्टा पच्चो रई, अरा पचगिस रअदस, अरा ईर गे मझी नू जे ओन्टा काते बरती रई, ओन्टा चिगलो। इदी गे नलख मनी। सर, क्लास 10th का मॉडल पेपर करा दीजिए प्लीज सर, संजू उराँव। हाँ, हाँ, नीम कोड़े कोड़े, दीदी, नेला मॉडल क्वेश्चन गही कत्था मनो कालो, नेला मनो कालो। इन्ना इदिन नंदल होदत, इन्ना बेड़ा मंजा होले, नेला ननोन इदिन। अक्कुन खड़दका टेलीग्राम ही लिंक चिआ सर, और अनु पीडीएफ चिआ। हाँ, श्याम उराँव, जोहार साहेब। हाँ, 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 कोड़े रई। निमा गे टेलीग्राम गही लिंक हनी ख़क्खरका रई, नीम टेलीग्राम नू कालो दरा बेद्दो पंकज सर क्लासरूम। नीम अंड़सोर कालोर। एन्ने अइय्या नू हनी डिस्क्रिप्शन नू लिंक नू चिचकलोन एन। ठीक रई, अन्ने लेखा। लेके कोड़े कोड़े अन्ती, अक्कुन कत्था नन्ते कादत, फिर इसके बाद हनी मुंजरो कालो। अन्ने लेखा एरा ओंगदत ना। 10th का मॉडल दीजिएगा सर। 10th गही मॉडल नेला निमा ख़क्खरो कालो। नेला निमा गे, नेला जे हनी एंग्है क्लास मनो, आद हुरमी है 10th class गही मॉडल क्वेश्चन जे रई अदिम अइय्या दिम मनो गे एंग्है क्लास रई। नेला ता हनी क्वेश्चन रई। नेला निमा गे ख़क्खरो कालो, नेला निमा गे ख़क्खरो कालो। इन्ना जरा चाड़े नरसना होले मनोन देकल, बड़ना नेंगा बड़ा देरी मंजकी रई। नेला जे रई 10th class मइय्याँ दिम रई एंग्है, और अइय्या नू मॉडल क्वेश्चन तेंगोन 10th class, और अगर बेड़ा ख़क्खरा होले 12th class गही हूँ मॉडल क्वेश्चन अइय्या नू नना ओंगदन। इन्ना क्लास मा मनो का। इन्ना नन्ते नन्ते अक्कुन एकासे तेंगोन अक्कुन मना ओंगी के पोल्लो। टाइम निमा गे हनी इदा गूगल नू हनी निमा गे जे यूट्यूब नू नीम कादर नीम, तो यूट्यूब नू ओन्टा नलख ननके सब्सक्रिप्शन गही बगल नू एरके, हनी अइय्या नू एरके तीन तरा एरके, निमा गे हनी ख़क्खरो, ओन्टे घंटी बटन ख़क्खरी। आ घंटी बटन नू जब अरबर होले अइय्या नू निमा गे ऑल बटन एथरओ, तो ऑल बटन नीम ननके चिके। तो एका बारी हनी एका टाइमिंग नन्दन, अदिगे निमा गे बरओ कालो। नीम टेलीग्राम नू सर्च नना, पंकज सर क्लासरूम, PANKAJ Pankaj, KUJ, मतलब पंकज सर, SIR sir क्लासरूम। ने अइय्या नू बरओ कालो। अदिगे चिंता मला, नीम काम नीम हनी नू चले करके निमा गे ख़क्खरो कालो, निमा गे हनी एकसन एकसन ख़क्खरो कालो निमा गे। निमा गे लिंक अइय्या नू चिचिकलोन, कुन बेड़ा हनी रई, नीम डिस्क्रिप्शन निमा गे लिंक ख़क्खरो कालो, लिंक ती नीम अजगो ता चले करके। ठीक रई? अदिगे चिंता मल्ला निमा गे। डिस्क्रिप्शन लिंक एका बारी वीडियो मुंजरो, अदी ख़ोख़ा नू नीम डिस्क्रिप्शन लिंक नू चले करके असन ननके। ठीक रई? आरो एन्दरा की समस्या रई निकिर गे? हाँ, ओन्टा कत्था आरो बओन एन। अक्कुन जो कालर बआ लगी रई कि हनी एमए गही हूँ कत्था नना गे, तो एन एमए गही हूँ क्लास होओन एन, पहें अक्कुन फिलहाल एंग्है 10th अरा 12th मइय्याँ बग्गे ध्यान रई अक्कुन। एन्देर कि आर गे एग्जाम अक्कुन अंड़सिया दिम किरकिरी आर गे। मला बराली नामे, मला बराली सर। निमा गे हनी बरओ कालो, निमा गे लिंक चिचिकलोन, लिंक ती नीम चले कालके। ठीक रई? अमा नीम चिंता नना निमा गे। ख़क्खरो कालो नी लिंक, हनी डिस्क्रिप्शन लिंक नू निमा गे ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई? आर एन्दरा की मेन्ना रई? बीए अरा एमए गे जे रई, अदिगे हूँ बआ लक्कन, बीए एमए गे इंटर, मैट्रिक इंटर के एग्जाम मुंजरो, अदी ख़ोख़ा नू ननोन एन, अदिगे ख़ोख़ा, अदिगे हूँ। ठीक रई? इसलिए आर गे अक्कुन बेड़ा रई, इसलिए अक्कुन आर गे अक्कुन मला अक्कुन मैट्रिक अरा इंटर गे नन्ना अक्कुन हुरमी ती बग्गे चाड़ रई। अरा ई सिलेबस, आ सिलेबस एन्ने लेखा कत्था नना लगदन कि ई कत्था जे रई सीजीएल नू हूँ बरआ ओंगो। अब बग्गे से बग्गे मल बरओ अइय्या नू, जैसा मनो ओन बार हनी हरीश सरस की जे कत्था निमा गे तेंगका रहचकन, बिरेंद्र उराँव बआ लक्कस टेलीग्राम गही लिंक चिआ, निमा ख़क्खरो कालो, डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो निमा गे। और ओन्टा नेखा कमेंट रई, सीजीएल गही हूँ ध्यान चिके। सीजीएल गही दिम ध्यान चिआ लक्कदन, सीजीएल गही नू अक्कु जित्ता नन्ता लक्कदन, हुरमी सीजीएल गही दिम बेस एरा दरा लक्कदन। पहें अइय्या ती ई चाजा लक्कदन, एकाद एकाद मैट्रिक अरा इंटर गही रई। सीजीएल गही सिलेबस लेखा। इय्या नू ईद मने कालो संगे संगे मन नने चलरआ लक्की रई। इदी ती मैट्रिक इंटर गही आबोर गे हूँ कत्था मना लक्की रई, आ सीजीएल आबोर गे हूँ मना लक्की रई। चाजा, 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 स्टेप बाय स्टेप नन्ते का लक्कदन। होले होरमर गे ओनी संगे, संगे, संगे कंप्लीट मनते चले कालो। अन्ने लेखा मला। पुना पुना नू जे ग्रामर जे रई आदिन चिच्चका रअदन अइय्या नू, अरा एन्ने लेखा वीडियो चिआ लक्कदन, चिना के प्रयास नना लक्कदन, ने नन्नर अक्कुन उठी मला सज्जकानर। अन्ने लेखा वीडियो कमआ लक्कदन। ठीक रई, ढेर बग्गे कत्था मना लक्की रई। टेलीग्राम गही लिंक, निमा हुरमी लिंक रई, इदी गही पीडीएफ हूँ निमा गे हनी डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, इदी एन ख़ोख़ा ननोन, अदिगे ननोन। ठीक है, अन्ते अक्कुन खीरी एन चालू नन्दन, ओरे नन्दन, ढेर लत्ते बालकन। इय्या नू पच्चो रआ लगिया, पचगिस रई रअदस, आस ख़ाड़ आपखे काला लगियस आस, गोहला उस्सा गे। पहें पच्चो जे रहचा, मंडी उठी बीता दरा, लोहाड़ी बेड़ा नू, लोहाड़ी मंडी आद आस के लिए होआ काला लगिया। तो आद काला लगिया, हुरमी उल्ला नू एन्ने लेखा काला लगिया। उन्दुल एन्देर मंजा, ओन्टा अदिगी, ओन्टा हनी चिगलो ख़क्खरा। सिरु पांडेस, हनी चिगलो ख़क्खना, आस बाचस कि एन्देर कादी पच्चो, आस मेंजस, एन्देर कादी पच्चो, ख़ने पच्चो बाचा, अना बाबू, मंडी होदन चिदन। तो नेका गे, अने पचगिस गे, भाई आस खड़दियस केरकदस, तो आस मंडी अंड़सतादन चिदन। ख़ने आस बाचस कि हाँ, ठीक रई, अन्ते पच्चो नीन चले काला। ख़ने आस फिर बाचस कि अरा पच्चो मंडी एन्ने कुम्मे, होले एन्देर मनो, चा निंग्है मंडीन एन कुम्मदन, एन धरदन लोदन निंग्है। एन्देर गे तो हन बता रे, ख़ाड़ नू काला लक्की, ख़ाड़ नू बग्गे अम्मो रई। एकासे नीन कट्टे उठी। तो इदिन मंडी एन चढ़ोन होन, कुक्कु मइय्याँ, होले इदिन होन कालोन, नीन चले कालके, अरा नीन कालले, होले निंग्है ख़ोलन धरके लोके। ख़ोलन धरे, होले एन धीरे धीरे कट्टोन कालोन एन। तो आ बाचस के ठीक रई, एन्ने लेखा मनो, ख़ने कट्टुन केरस, ख़ने अम्म हनी चिगलो जे रहचा, आद मंडी एन्ने कट्टु ती एन्ने ओथरा ओथरा मंडी ओन्डच्चा एन्ने चुपचाप चुपचाप। तो फिर चले केरा, फिर अंड़से ख़ने, फिर इसके बाद मंडी तो खलियारा केरा, जुक्की मंजा केरा मंडी। ख़ने पचगिस अंड़से, ख़ने पचगिस बाचस, का रे, हुरमी उल्ला तो कट्टू निंदगा मना लगिया, हैं? इन्ना कट्टू खली खली लेखा एकासे लग्गा लग केरी। जुक्की लग्गा लग केरी। ख़ने हुरमी उल्ला तो, हुरमी उल्ला एन्ने नना लगिया, चिगलो एन्ने नना लगिया। चिगलो काला लगिया, मंडी ओथरा दरा ओना लोहा लगिया। पच्चो एन्दरा हूँ बआ पोल्ला लगिया। ख़ने फिर बाचा का रे एन्देर ननोन कादन, ख़ने डहरे नू ओन्टा चिगलो ख़क्खरी काली। ख़ने आद बई कि उचा पच्चो नीन एकासे काले नीन कट्टे, चा निंग्है कट्टू नीन कुमुंदन, नीन एंग्है ख़ोलन धरा, दरा उचा कट्टा काला। ख़ने अइय्या नू आद एका बारी मंडी ओनी लोही, एन अख़आ हूँ पोल्लदन, बलदन एन्ने दिम। ख़ने बाचा अच्छा ठीक रई। एन्ने मेंजस, ख़ने पचगिस बाचस, अच्छा ठीक रई, एन्ने ननके नीन गोहला ओस्सा कालके, ठीक रई? और एन कालोन निंगा मंडी अंड़सता गे। ठीक रई? तो आस एन्ने ताँतरन बढ़िया से चकचस लोचस, पहले बढ़िया से नुड़चस किचरी नू, और किचरी गुट्ठी अत्तियस लोचस आस उर्मी पच्चो गिन, और कुम्मी दने काला हेलरस, ख़ने फिर चिगलो ख़क्खर ख़ने मेंजा एकसन कादी पच्चो, ख़ने बाचस, अरे बाबू, ख़ने खाड़ा पखे काला लगदन पचगिस गे मंडी होआ दरा, ख़ने बाचा, अरे, कुम्मा दरा होआ काला लक्कादन, होना काना रई। ख़ने बाचा, ठीक है, चा अन्ती एन निंग्है मदद नन्दन, एन कुम्मदन लोदन, नीन एंग्है ख़ोलन धरके दरा कट्टके कालके। ख़ने बआ लक्कस एन्ने लेखा, ख़ने पचगी बाचा, ठीक रई अन्ती, उचा अन्ती। ख़ने काला हेलरस, काला हेलरस। ख़ने पचगिस एन्देर नंजस, तंग्है हन्निन ओथरस, ताँतर कन्तोन, अदरा, ख़ने मने इकाचस नुड़चस दरा, तो कट्टा हेलरस, ख़ने आ बेड़ा नू दिम, आस पचगिस अन्ती ख़ोला धरचका रहचस, तो काला लगियस, काला लगियस, तो काला लगियस, काला लगियस, ख़ने फिर आस एन्देर नंजस ख़ोलन आस खंडियस चिच्चस। ख़ने एकदम चिगलो एकदम पर खिसारा, अरे, एन्देर मंजा, एन्देर मंजा, एन्देर मंजा, ख़ने फिर इसके बाद अना हरो, ख़ने फिर इसके बाद एन्देर मंजा, एन्देर मंजा, ख़ने अरे, एरिस, अरे, बाबू, ई तो पचगिस, ख़ने आस अख़चस गे, ई तो पच्चो मला, ईद पच्चो मला, ई तो पचगिस रअदस। ख़ने आस अख़चस केरस का रे, एन्ने लेखा मंजा केरा। फिर सारा, सारा, अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। नीन एंगन ठगचकी, नीन ठगचका, ठगचका। अच्छा, एरोन लोन निंगन एन ठगोन, एन्ने लेखा बाचका, निंगन एरोन लोन, एन एरोन लोन। ख़ने बाचा ठीक रई, नीन एन्ने लेखा मना, निंगा एन बदला होओन, इदी गे बदला होओन बाचा। अच्छा, ठीक रई, बदला होके। अक्कु तो निंगा ख़ने ननोन। ख़ने आस बाचस के ठीक रई, आ रहा पचगी, निंगन हूँ सबक सिखवादन एन, ठीक रई। तो निंग्है जे नी पचगी, निंग्है उगता रई कड़बा नू, अइय्या नीन चोघरोन चिओन निंग्है। नीन एन्ने लेखा एंग्है ख़ोला खंडका मला, अक्कुन निंग्है एन हन्ने उगता नू चोघरोन चिओन। ख़ने आस पचगी बाचा, अच्छा ठीक रई, बरा ने नी एकला बरना रई नी, बरा। चोघरे दिम मला, बरा। ख़ने पचगिस अख़ा लगियस के तो बरो दिम ओन्टा, ख़ने आस एन्देर से उगता नू आसन ख़ने काटी ठोकचस। काटी एकदम जरा जरा से काटी लिखइयचस। तो आस एकासे बाचका रहचस हन्नी चिगलो बाचका रहचा, अन्ने आस अंड़सिया, दरा सही नू आस हन्नी पचगिस गे हन्नी नू इदा बरचा दरा चोघरा चिच्चा। चोघरा चिच्चा, चोघरा ता अइय्या काटी रहचा, तो काटी लग्गिया केरा, मने, इदा चिगलो गे लग्गिया केरा, बस चिगलो गे लग्गिया, बस खेंसो, खेंसो, खेंसो मंजा केरा। तो खेंसो, खेंसो मंजा केरा, तो बाचा, अच्छा, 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 अरे, पचगी, अच्छा, जा, पचगी, अना हरो, निंगा एरकन, ठगचका नी, निंगा पचगी, अच्छा, लेगे, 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 एन्ने लेखा नी एन्दा। ख़ने बाचा, अच्छा, ठीक रई भाई, नीन एन्ने लेखा निंग्है इदी गे बदला हूँ एन होओन एन। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक रई, कला, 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 जे नीन नन्दन, नीन नना, नीन एरदन लोदन निंगन। ख़ने बाचा, ठीक रई, बरआ लक्कादन, निंग्है एन ख़ेड़न ख़ड़ोन। ख़ने बाचा, ठीक रई, अच्छा, ठीक है, बरा। तो चिगलो खिसारा केरा और बाचा के, अच्छा नी पचगी, नीन एन्ने लेखा नंजकय, इजा एन फिर बरोन, निंग्है एन ख़ेड़न ख़ड़ोन। ख़ने पचगी बाचा, अच्छा, ठीक रई, बरा अन्ती। नी ख़ेर मा खड़ा है, नी बरा, एरदन लोदन नीन एन्देर नन्दन नीन। ख़ने सुरु पांडे से बाचस, आस बाचा अच्छा रहा। ख़ने आस एन्देर नंजस होरमर संगे संगे बरचस, एन्देर ख़ेरन खड़ा गे बरचस। ख़ने पचगिस एन्देर नंजस, हुरमी ख़ेड़ अख़ा लगिस बिड़ो पुतना बेड़ा नू बरो चिगलो, ख़ने आद हुरमी ख़ेड़न आस मंखे चिच्चस ओन गुट्ठी तरा। अदरा आस नूख़रस केरस आस। दरा एन्ने कुलरस केरस, आरो नूख़रस केरस, डबरस दरा। दरा एकासे एकासे हनी चिगलो कोरा लगिया, ख़ने आस ठोठा लगियस, ठुस ले, कित्ता तरती। तो लगे, अरे, ख़ेर तो रई, इसन कोहाँ कोहाँ ख़ेर रई, एन्ने लेखा बअदरा। फिर अदी ख़ोख़ा नू हनी केरस, तो जैसे ही हनी चिगलो बरचस, रूपांडेस बरचस, ख़ने दम आस एकदम जोर से ठोठचस, ख़ने, अरे बाप रे बाप, एन्देर लग्गिया, ई कोड़ो हनी ख़ेर हिके का? ख़ने अदिगे हनी अख़चस केरस के मला, इसन तो ख़ेर मल्ला, ई तो पचगिस रअदस ईस, पचगिस एन्ने लेखा नंजकादस। ख़ने बाचा, अच्छा रहा पचगी निंग्है, नीन एन्ने लेखा नंजका पचगी, अच्छा पचगी निंगा, नीन बहुत नीन सबक सिखवाचका, निंगा सबक फिर सिखोन निंगा नीन। ख़ने आस बाचा, फिर चले केरस आस। तो फिर बाचा के मला को ठोक ठाक मला हनी मला मंजा, फिर इसके बाद तो पचगिस के बाचा, अच्छा ठीक है, बरा नीन इकला नीन बरदा नीन, एरदोन निंगा नीन। ख़ने उन्दुल बाचस के, अच्छा ठीक रई पचगी, निंग्है एन कोहड़न एन ख़ोंड़ोन एन। फिर असन बरचस आस, पचगिस दम पूरा इदा बरचस केरस, बाचस ठीक रई बरा। तो जैसे ही आस बरचस पचगिस, ख़ने ए पचगिस यानी ख़ेर ख़ोंड़ोन बाच, यानी कोहड़ा ख़ोंड़ोन बाचका चिच्चस, ख़ने फिर बाचा अच्छा बरा, असन चिंदिन ख़सदरस उठे केस केरस, जैसे ही बरचा, तो फिर आद धरचा तो लौचस कुटचस धुड़ाक से। फिर ना मजा रे पचगी हरो पचगी एंगन खेदचस, ठेकचस, ठेकचस, ठेकचस। तो एन्ने लेखा मना हेलरा ख़ने पचगी बाचा, अच्छा, जा, इदिन तो एन ओन्टा सबक सिखवाना बड़ा जरूरी रई। तो आस एन्देर नंजस आस, बाचा कि अच्छा, एन्ने नन्दन एन, इदिन ना तो हिसाब किताबन एन मुंजदन चिदन एन। ख़ने पच्चो पचगिर मेंजा एकासे मनो, उर्मी उल्ला बरआ लक्की रई भाई, यानी, चिगलो बरी, दरा एन्दराम के एन्दराम नलख ननी ची, तो नीन रअदय होले कोड़े रई, नीन मला रई होले, ख़ने पचगी बाचा, हाँ, ई तो कत्था ठीक रई ते, हाँ, एन्ने लेखा नन्दत ना। नीन हुरमी चिगलो नीन मेख़के नीन। एकासे मेख़े? ख़ने बाचस ठीक रई तो तिंगेस उपाय। तो पच्चो एन्देर नंजा केरा तो चींख़ा हेलरा। ख़ाड़ उसन। ख़ने चिगलो मेंजा के, अरे पच्चो, नीन एन्देर गे चींख़ा लक्की रई? ख़ने पच्चो बाचा कि अरे एन्देर ननोन, हाँ पचगिस जे रअदस आस मुंजरस केरस। इकला मुंजरस, हाँ, एन्ने लेखा मुंजरस केरस आस, तबियत कोड़े उठी मुंडा चान मुंजरस केरस आस। तो अक्कुन हनी भोजन नन्ना रई, ख़ने भोजन नना लक्कादन। ख़ने बाचा, अच्छा, इकला भोजन नना लक्कादन? हाँ, नना लक्कादन। तो नीन भोजन नीन बरके नीन। ख़ने बाचा, ठीक रई, बढ़िया रई। तो ठीक है, तो होरमर बाचा के ठीक रई, नीन जेत्ता नीन चिगलो रअदर नीन, होरमर चले बरके भोजन नू। तो ठीक रई, होरमर अंड़सेर केरर भोजन नू। भोजन अंड़सेर, ख़ने पच्चो जे रहचा, आद एन्देर नंजा, मंडी अमख़ी एन्दरा हूँ मल बीतचा। तो बाचा के, हन मेंजका होले रहचर के एन्दरा बीता लक्की रई पच्चो भोजन। ख़ने बाचा पूड़ी बीता लक्कादन, बार कासमा चिआ लक्का चिओन उठे होरमा भोजन। हाँ, ठीक हो। तो आद नंजा गोयठा हनी उइया, आ गोयठा नू ओन्टा पखना जे रई अदिन इया दरा दग चिच्चा। तो गोयठा दगरना ती पखना जे रहचा कुट्टा केरा ढेर जोर से। तो कुट्टा केरा, तो फिर आद एन्देर पखना ने पेसा लगा डाड़ा ती, अदरा चिमटा ती होअदरा, फिर अदिन हनी अम्मुन सजा लगी। जैसे ही अम्मुन सजा लगी, छोंय गुरगुर नना लगी। तो होरमा तो उक्का रहचा एड़पा बहरी, अरा भितरी बीता लगी ख़ने होरमा, अरे, बड़ा बढ़िया बिच्चा। तो बअना, एंगा पच्चो, एंगा पच्चो, एंगा पच्चो, एंगा पच्चो। ख़ने, रहा, रहा, अक्कुन बीता लक्कादन, बीता लक्कादन, असरा नीम एरा, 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 निमा गे ख़क्खरो, निमा ख़क्खरो, होरमर गे ख़क्खरो, होरमर गे ख़क्खरो। ख़ने फिर अन्ने नना लगा, फिर जैसे हनी पखना उथरा लगी, कुटका पखना, अम्मुन सजा लगी, ख़ने छोंय गुरगुर नना लगी। ख़ने एंगा पच्चो, एंगा पच्चो, पच्चो, होरमा चिगलो बअना, अरे, बड़ा बढ़िया बीता लक्की रई पच्चो, एमा गे बोखा ख़क्खरो। ख़ने आद बीके, अच्छा, रहा, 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 निमा ख़क्खरो, होरमर गे ख़क्खरो। ख़ने एन्ने नन्ते काला, नन्ते काला। तर फिर बाचा के ढेर घाड़े नू फिर बाचा, और बाचा बहरी, हाँ, तो बिच्चा केरा ढेर बग्गे लग्गिया। ख़ने बाचा, अच्छा, अच्छा, एम हूँ ओनोम, एमा गे चिआ, एमा गे। ख़ने बाचा के एरा, बीतदन ख़ने ती नीम बअदर एंगा गे पच्चो, एंगा पच्चो, निमा गे चिओम, होले नीम तो हनी लड़ाई झगड़ा नना हेलरोर, एकासे मनो निमा गे एन्ने लेखा, एन्ने लेखा नना नीम, निमन मला ओन्टा ओन्टा करके निमा चिओन, ओरोत ओरोत करके नीम इसन कोरते कालके निमा गे मंडी उठी चीते कालो, मखले चिओम, होले नीम लड़ाई झगड़ा नना हेलरोर। तो बाचा, हाँ, तो मला, मला, एम लड़ाई झगड़ा मला, एम चिआ ने एम ओनोम, मला, मला, नीम लड़ाई झगड़ा नना। मला एम झगड़ा एम ननोम अख़ना बाचा, अच्छा, ठीक, ओन्टा नलख नना। हो निमन होरमारिन खुटदन चिदन ओन्टा ओन्टा करके। तो ओन्टा ओन्टा हनी अंतर, हनी एड़पा नू सजोन और फिर ओन्तोन त फिर तइयोन चिओन। ख़ने हुरमी बाचा, हाँ, ठीक रई, नीन ननन ती। तो होरमारिन नी खुटचा चिच्चा। खुटचा चिच्चा, होरमारिन खुटचा चिच्चा। जरा खुटचा, खुटचा, या फिर इसके बाद सिरु पांडे जे अपनी जे रहचस, चिगलो, जे हुरमी उल्ला मंडी ओना चिआ लगे। अदिन पच्चो मला सिकड़ी ती हेंचा चिच्चा। एप ती मने याद रहे, सिकड़ी ती हेंचा चिच्चा। जोर से। तो बाचा का, हाँ, अक्कुन होरमारिन हेंचा चिच्चा, फिर बाचा, अच्छा लेगे, अन्ते अक्कुन निमा गे चिओन ओना गे, ओन्टा ओन्टा चिते कालोन, नीम फिर लड़ाई झगड़ा अमके नना गे। बाचा, हाँ, हाँ, ठीक, ठीक चिआ। एन्ने लेखा बाचा, आ बेड़ा दिम पचगिस बरचस ओन्टा मुगड़ा होचस दरा। दे दम, दे दम, दे दम लवा हेलरदम। आरो, आरो ठकचस, पच्चो ठकचा, एंगन ठकचा। ई तो पचगिस जुनुंग रअदस, पचगिस दिन लवा लक्कस। मतलब, तड़ा, तड़ा लवा हेलरस होरमारिन। बरचका नी पूड़ी बुनिया मोखा गे निमा, ले मोखा अन्ती पूड़ी बुनिया निमा गे। हकरा लक्कस दम भर होरमारिन लवा हेलरस। दे दम, दे दम, दे दम, दे दम, दे दम लवा हेलरस। और हनी सिरु पांडे जो चिगलो जे रहचा जे हुरमी उल्ला ओना चिआ लगे मंडी तो खूब लवा लक्का दम दे दम। खेना लेखा हुरमी मना हेलरा, खेना लेखा मना हेलरा। तो फिर एकासे ओन्टा हनी रहचा, आद हनी चड्डा लोचा, हनी रस्सी निदी खच्चिया लोचा। तो जोर से नंजा ख़ना तो खचरा केरा ख़ना। अरे, एन्ने ले खचरा, एकले खच्चा इदिन हनी जल्दी से चाड़ चाड़ से होरमा खच्चा बोंगर होरमा बत। अरे, एन्ने बछरा जिया बछवा होले फिर एकला अक्कुन मल बरओन किर्रोन दरा एकसन मल बरना रई। तो आसुन सिरु पांडे से चिगलो आसुन बाचा, एकासे आसुन नंजा सिकड़ी एसरा केरा और भोंगस बाचा, अक्कुन एकला हूँ किर्रोन दरा मला बरओन। एन्ने लेखा दिम होरमर बाचर भोंगर केरा, फिर एकला के आर हूँ मला बरचर। तो अक्कुन जे रई पच्चो और पचगिर गे एकला हूँ चिगलो अबोन सहित नलख मल मना हेलरा, जे चिगलो बरादी मना हेलरा तो फिर आद मंडी एकासे ओनो। तो पचगिस गे भरपूर मंडी ख़क्खरा हेलरा। एन्ने लेखा दिम खीरी रई। इदिन नन्ना नन्ना लेखा ती नीम ख़द्द बेड़ा नू मेंजका मनोर, मला हूँ मेंजका दर ने, इन्ना एंग्है पुना ती मेना लक्कदर, पद्दा कालोर होले जरूर मेनके खीरिन पच्चो, पचगिस अरा चिगला गे खीरी। ठीक रई? इन्ना ता खीरी इदिम बग्गे। ठीक रई? भंडा अरा चिगलो, क्लास 12 नू ईद रई, इदी गे कत्था बरो। ठीक रई? इदी गे पृष्ठभूमि जे कथनक जे रई, आद पद्दा ता रई, इय्या नू मुख्य पात्र नू पच्चो, अरा पचगिस, अरा चिगलो रई। ठीक रई? नेला नाम इसन MCQ ननोत CGL गी, अदी गे बेड़ा ख़क्खरा होले माख़ा बरी, माख़ा बरी 10th class गी जे मॉडल क्वेश्चन रई अदिन ननोत। ठीक रई? तो नेला माख़ा मना ओंगी, नेला 10 बजे तक हूँ क्लास मनो होले तो मना ओंगो, चलो ना गुट्ठी तक, अदी क्वेश्चन CGL गे मनो, अदी ख़ोख़ा नू ननो। निमा गे असरा हिके, नेला 9 बजे ती लेके 10 बजे गी माख़ा मझी नू दिम ननो हुरमी। ठीक रई? एकासे एकासे बेड़ा ख़क्खरते कालो, अन्ने लेखा। ठीक रई? नेला एंगा ओन जगह काना रई, अदी ती किर्रोन दरा बरोन, होले अदी 9 बजे माख़ा ती, एन 10 बजे गुट्ठी होने। लगे अन्ती, इन्ना, इदिम बग्गे, दौ माख़ा, निमा गे लिंक इय्या सजोन चिओन, नीम एरके लोके। ठीक रई? होरमा दौ माख़ा बआ लक्कनर, सीमंत उराँव, सुभाष उराँव, मेंजका रअदन बअदर बआ लक्कदर सेरा, बाचका मतलब मेंजका मनो होरमर, आरती कुमारी खलखो, ठीक रई सर, सुभाष उराँव, होरमर मेंजका मनो ई खीरी। ई खीरी क्लास नू रई, इसलिए एन्ने लेखा मनो। लगे अन्ती। इय्या नू मेनोर बग्गे से के हनी पच्चो गी हनी पचगिस गी जो मंडी रई अदिन ने ओना चिआ लगी। पच्चो पचगिस गी मंडी चिगलो ओना चिआ लगी। ठीक रई? अरा हनी पच्चो चिगलोन एका बारी एन्देर नलख ती बाचा दरा मीख़िया। तो पच्चो चिगलन बाचा कि पचगिस गही भोजे रई, ख़न्ने अय्यन नू होरमारिन मीख़िया। एम मेना ओंगना कि पच्चो नेखा भोजे नू चिगलोन मीख़िया। पच्चो पचगिस गही भोजे नू मीख़िया। ठीक रई? आद बाचकी रहचा हनी चिगलो जे रई ने हनी पचगिस गही नू एड़पा नू एन्दरा खड़ोन बाचकी रहचा। तो चिगलो बाचकी रहचा एन ख़ेरन खड़ोन। एन्ने लेखा मेन्ता बरआ ओंगी। लगे अन्ती, कोड़े अन्ती, विदा अन्ती, दौ माख़ा।